So today आज आमगेले सगळे इंडिया अलायन्साचे MLAs we met today to discuss various strategies and floor management with regards to the coming assembly election. आमकां खात्री हा की in detail whatever opportunities we get, people have expectations from us and definitely a issue जे आहे mainly जावं म्हादयचेर जावं अनएम्प्लॉयमेंट जावं जे स्कॅम आहे जे लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लम क्रायम्स ड्रग केसीस आणि हो सरकार बेसिकली न्हिदला. हो सरकाराक ह्या पार्लिमेंटरी इलेक्शनान लोकांक कितें तें दाखोवन दिलेलें आहा. आमगेली कम्युनल हार्मनी पाड घालपाचो प्रयत्न आमी केला आनी हो बीजेपीचो सरकार आनी हे डबल इंजिनाचें सरकार हे सगळे क्रोनी कॅपिटलिस्ट सरकार ज्या पद्दतीन लँड कन्वर्जन जाता, ज्या पद्दतीन हे भायले दिल्लीचे मनीस येवन हिंगा हे माफियाचे सरकार जालेले आहा. लँड माफिया, अल्कोहोल माफिया, ड्रग माफिया हे सगळे ही हुकुमशाय गोंयकारांक दाखोवन दिता की बाबा आज सगळी डिसिजन जावं इज ऑल इन द इंटरेस्ट ऑर द डिक्टेटोरियल एटिट्यूड ऑफ द सेंटर.